6 ବର୍ଷର ଝିଅମାନଙ୍କୁ ଗର୍ଭବତୀ କରିବା, ମ୍ୟାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷା 10ମ ଶ୍ରେଣୀ ପରୀକ୍ଷା ଦେଲା ବେଳକୁ ପ୍ରସବ କରିବା, ବିଭିନ୍ନ ସ୍ତରରେ ନାରୀମାନଙ୍କୁ ନିର୍ଯାତନା ଦିଆଯାଉଛି ତାକୁ ଆମେ ପ୍ରତିରୋଧ କରିବୁ। ସମ୍ବିଧାନ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଇଏ କଂଗ୍ରେସ ଦଳର ପ୍ରାୟ ସମ୍ବିଧାନ ବଞ୍ଚିଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ବଞ୍ଚିବା। ଆଜି ଚତୁର୍ଥ ସ୍ତମ୍ଭ जोटा कि सांबादिक बंधु मैंने निजे अनुभव करते संविधान बंचुची कि नहीं एवं संविधान को ध्वंस करने मोदी सरकार जो प्रयास कर प्रतिवाद कर प्रथम संविधान अच्छी महिला मान निश्चित भाव सुरक्षा देवाई जाति धर्म दलगत निर्विशेष संविधान हूँ आम समर्थन एवं से संविधान बचापी हेले नारी मान सुरक्षा आवश्यक। ए राज्य महिला माने सुरक्षित रुहति। आपण मान देखिथिबे गला विधानसभा महिला मान सुरक्षा देवाई गोटे कमिटी गठन करने विधायक कांग्रेस दल विधायक नेता कांग्रेस दल नेता आम विधानसभा से प्रसंग उठे सब विधायक को सस्पेंड करागला एवं विधानसभा को अचल कर दिगला। पर मुहूर्त विधानसभा से संपूर्ण भाव बंद करदे अनिर्दिष्ट काल पर। संविधान बचार जो प्रयास आम प्रस्तुत संविधान को बचार जो प्रयास कर नारी मान सुरक्षा देवाई गोटे कमिटी मांगी कमिटी हूँ निहत भाव में बीजेपी चेयरमैन रही था सब दल विधायक मैंने जन जन 12 जनिया 10 जनिया कमिटी गोटे करता किंतु ये सरकार डबल इंजिन सरकार से संविधान को ध्वंस करने ये गोटे प्रयास नहीं। छात्री माने हाईस्कूल पाठ पढ़ा छात्री माने 6 वर्षर झील मान गर्भवती करवा, मैट्रिक परीक्षा 10म श्रेणी परीक्षा देला बेलू प्रसव करवा, विभिन्न स्तर नारी मान निर्यातना दिजाऊँगी ताकू आम प्रतिरोध करूँ। संविधान बचाइवा ये कांग्रेस दल प्राय राहुल गांधी संविधान बचाइवाई सारा संविधान बचाइवाई जपरी भाव में 4000 किलोमीटर पदयात्रा कले संविधान बचाओ ताकू दल दल मोदी सरकार ताकू जो प्रयास करते राहुल गांधी ताकू गुरुत्व दबा एक दुर्भाग्यजनक कथा एवं सारा राज्य आज वर्ष पूराणी कर गोटे वर्ष पूर्ण है ये गोटे वर्ष सरकार कर ये सरकार केवल प्रतिहत कर संविधान को पदाघात करने छड़ा अन्य किसी ना एवं से कलर मारिबा छड़ा बिल्डिंग पुराना बिल्डिंग रे कलर मारिबा एवं जो कलर मरा होली विजु जनता दल नील कलर मार्चे दल कलर मार्चे आज गेरुआ कलर मार्चे बीजेपी दल ता छड़ा अन्य कौन कार्य ना जिले प्रत्येक जिले में गोटे गोटे मंत्री की पठाऊँ विकास बार्ता देवाई जो प्रयास कर एक दुर्भाग्यजनक कथा। आपण देखिए पत्र पत्रिका एवं विभिन्न धन्यवाद देवी विभिन्न आमर टीवी वाला मानक समस्त प्रिंट मीडिया एवं इलेक्ट्रोनिक्स मीडिया धन्यवाद देवी जे दीर्घ आज 10 दिन है 9 दिन मंत्री स्वास्थ्य मंत्री जाइए जाजपुर जाइए पूर्व आम बारंबार मो दल बारंबार डिमांड कर मुख्यमंत्री जहाँ से अंचल खाली प्रत्येक जिले विकास बार्ता दौरान दुर्भाग्य जे जो 100 हजार लोक हईजा आक्रांत अच्छा से अंचल को लक्ष्य करूना जाजपुर को आरंभ कर भद्रक बारिपदा को आरंभ कर विभिन्न आज भुवनेश्वर हईजा चारिड़े प्रभावित कर चारिड़े आज हईजा प्रबल भाव में व्यापुची कि सरकार ठोस पदक्षेप किसी ना
କିଛି ନାହିଁ। ୟାଠୁ ନିନ୍ଦନୀୟ ଘଟଣା, ୟାଠୁ ଲଜ୍ଜାଜନକ ଘଟଣା କିଛି ତ ହେଇପାରେ। ମହିଳା ସୁରକ୍ଷା ଏବଂ ଚାଷୀ ମାନଙ୍କର କଥା ପଡିଛି। ଚାଷୀ ମାନେ କଣ୍ଟି ଛଟିରେ ସାରା ରାଜ୍ୟରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କୁଇଣ୍ଟାଲ ଆଜି ଧାନ ପଡିକି ରହିଛି। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କୁଇଣ୍ଟାଲ ଧାନ ପଡିକି ଅଛି। କିନ୍ତୁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଆଜି ଗଣ୍ଡିରେ ଧାନ ପଡିଛି, ବର୍ଷା ହଉଛି ଚାରିଆଡେ, ବର୍ଷାରେ ଧାନ ଉଠୁନାହିଁ। ଚାଷୀ ଆଜି କାନ୍ଦୁଛି, କିନ୍ତୁ ମନ୍ତ୍ରୀ କହୁଛନ୍ତି ଟନ୍ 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 ପଇସା ପାଇବେ। ଆରେ ଧାନ ବିକ୍ରି ହଉନି, ଟନ୍ ଟନ୍ ଆସିଲା କୋଉଠୁ? ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନିଜ ପକେଟକୁ ଟନ୍ ଟନ୍ ଆସୁଛି। ଏମାନେ ଏ ସରକାରରେ ଯୋଉ ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି, ଅଯୋଗ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି କେତେକ, ସେମାନଙ୍କୁ ସରକାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତ ନିଜେ ଗୋଟେ ଅଯୋଗ୍ୟ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବୋଲି ନିଜକୁ ସେ ପ୍ରମାଣିତ କରିସାରିଲେଣି। ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ ପୂର୍ବରୁ ଯେତେବେଳେ ମିଟିଂ ଡାକିଥିଲେ, ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଉପସ୍ଥିତ ନଥିଲେ, ତାଙ୍କ ଦଳର ମନ୍ତ୍ରୀ ମାନେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ ଏବଂ ସେତେବେଳେ ଖଡଗେ, ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ସମସ୍ତେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲେ ଏବଂ କହିଥିଲେ ସରକାରକୁ କହିଥିଲେ ଯେ ଆପଣ ଯାହା ଯୁଦ୍ଧ କରିବା କଥା, ଭାଗ କରିବା କଥା, ପାକିସ୍ତାନକୁ ଧ୍ୱଂସ କରିବା କଥା, ଆପଣ ଆଗେଇ ଚାଲନ୍ତୁ, ଆମେ ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଅଛୁ। କିନ୍ତୁ ବିନା ମିଟିଂରେ, ବିନା ପରାମର୍ଶରେ, ବିନା ଆଲୋଚନା ମାଧ୍ୟମରେ ଯୁଦ୍ଧ ବିରତି ଘୋଷଣା କରିଥିଲେ ଟ୍ରମ୍ପ ଘୋଷଣା କଲା ପରେ ଆଜି ଭାରତ ଦେଶର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଯୁଦ୍ଧକୁ ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ଇଏ ସମ୍ବିଧାନ ବିରୋଧୀ, ଇଏ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାରକୁ କେବେ ହେଲେ କଂଗ୍ରେସ ଦଳ ବରଦାସ୍ତ କରିବନି। ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ଲକକୁ ଆରମ୍ଭ କରି ପ୍ରତ୍ୟେକ ଜିଲ୍ଲାରେ ଆମେ ସଭା ସମିତି କରିବୁ। ସମ୍ବିଧାନ ପଞ୍ଚାୟତ ଡାକରା ଦେଇଛନ୍ତି ଆମର କ୍ରାନ୍ତିକାରୀ ସଭାପତି ଭକ୍ତଚରଣ ଦାସ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଆଜି ପ୍ରେସ ମିଟ୍ ହଉଛି ଏବଂ ଭକ୍ତଚରଣ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଆଜି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲୁଛି।